तो क से शुरुआत रही। काली बिकराली कंकाली करी पुकारे आवो माई बोली खा से खरदल ले खतर कल मम मुखार आवो माई बोली गौ से गणेश गिरिजा गोप गोवर्धन गुण अगार आवो माई बोली घा से घायल करे असुरन संहार कई के चिघार आवो माई बोली अंगा से कुछ ना अंगा माने कुछ ना हो बोली तब चौ से चतुर्भुजी अष्टभुजी चंद्रिका कई विचार आवो माई बोली छा से छोहरी लछन छन छे की दुश्मन पछारी आवो माई जाओ जलपा जगदम्बा अगनील जार आवो माई बोली झा से झंझट झारे असुरन संहार महफिल में झार आवो माई अब रहे एक रागो में बोलती बा के हमारे बुझा दे के तनो को क ख गइया ढेर दिन पहले हो गई गलती कहता नहीं ना जी आई तो से बोली तब मत बिड़ा वाली भाई से का बजा के कहो कि घर द्वार छोड़ी आई माई हाजी घर द्वार छोड़ी आई रउदार इज्जतिया माई इज्जतिया रखना घरदार छोड़ी आईनी ए मां घरदार छोड़ी आईनी रउदार इज्जतिया रखना ए माई इज्जतिया रखना पर ध्यान नहीं दिल। हाँ जी किताब के छोड़ी ना हाँ अरे वह अपना आँखी देख ली काली मैया बाड़ी तो साफ सुथरा लोग परावेली रोज रवाना हाई डॉब सैंपल से तो रहुआ पर माई नहीं आ एक महीना के जे नइखे नहिले ओकरा पर माई छछाते प्रगट हो जाए विकराल रूप हो जली कि ना जहां लौंग लेके सटौले कि मैया देह पर अरे वह रोज नहात नहीं तो रहुआ देह पर नहीं कबो न खिया दुनिया के सबसे कामी पुरुष तुलसी बाबा रहले। हाँ जी बरसात के दिन रहे अब मेहरारू से मिले के मन को सौधे राती ससुरारी चल दिल नदी बढ़ी आई रहे नाव ना रहे मुर्दा कहीं से बहुत आवत रहे वही पर चढ़ के कहले कि चल चल अब पार उजल की लकड़ी ओकड़ी है इतना काम आतुर रहले काम वासना उनका सतौले रहे ससुरारी पहुंचले तो दुआरी बन रहे ढूके के कोनो साधन ना रहे सांप लटक रहे हो जान कि मौगी हमार रसरी लटकले बे के हमर मर्द है न तो यह रसरिया ध के फान जे और सांप ध के अंगना में फान गइले जब मेहरारू देखलस त कहलस के आय है जितना रवा हाड़ मास के चाम के शरीर से मोह लगौले बनी उतना राम के नाम से लगौले रहती तो रवो तर्ग रहती हमनियों के तर्ग रहती जा मेहरारू गुरु बनली उल्टे पैर निकल ले अब बैरागी हो गई तो माई के कृपा रहे
माई हंस के सवारी माई बीणवा बजवेलू ए माई भक्त के पुकार सुनी दौड़ल आवेलू हंस के सवारी माई बीणवा बजवेलू भक्त के पुकार सुन दौड़ल आवेलू हई न गवैया मैया हई न गवैया मैया नहीं लयदा इज्जतिया रखना हमार ए माई इज्जतिया रखना हमार ए माई इज्जतिया रखना हमार कमल से हटिया तोहरे पनाजबा जुटलेदार समाज माई आजबा कमल देहातिया के तोहरे पनाजबा ए माई जुटलेदार समाज माई आजबा अब ये माई आजू अब ये माई आजू बट दरकार इज्जतिया रखना हमार ए माई इज्जतिया रखना हमार ए माई इज्जतिया रखना हेलो कि कटहर के काटनी रोठ भइल फाट के अनिमन लाइल बाबा रतिया नतिया अखिया मारता कि बेरी बेरी बबरी कैसा है रे अरे वो सब दिमाग दौरा तो केने केने लेके जाता देहतिया कोई को गाना है कहीं पे फेंक देलस ए बड़ा कंपोज ही है कहाता अनिल भाई के मुड़ी होखो है बिंजुला भैया के पेट होखो हौ भाई के गोड़ होखो आ एक में जोड़ देता नया एगो शरीर तैयार हो जाता वही तरी कुछ हुंका में से कुछ हुंका में से कुछ हुंका में से लेके एगो धुन तैयार आदमी कर देता वो करे के कंपोज कहल जाता जैसे देखी तो कंपोज बाकी कटहर के काट नियर रोट भइल फाट के आ निमने लाइल बा बरतिया नतिया अखिया मारता आ बेरी बेरी बबड़ी झरता एकर अर्थ बा जी दुआरे बारात लागल बा आ कोनो मेहरारू छत पर से बैंड पार्टी देखतिया आ उ का जाने ओकर पछुआ मरले बा ओठ फाट गइल बा आ तब उ का जाने कौना लांगा गांव से बारात आइल बा बार बार बबड़ी झरता आंख मारता मौगी सोचते के रे है अभी ओठ फाटल बा त ई दशा बा कोई निमर रहती तो उ लड़किया से बियाह ना करके हमरे के लेके चले काजी अर्जुन जी यही पे गणेश जी को बोला दो कि करी सुमिरन हम गौरी गणेश के हरि लाया बाबा का विधान कलेश के करी
परदुमन भाई हमारा करिया कई बारे नु समझत रह बताओ हम भैया हमारा कितना दुख लागल हो। हाँ साफ है मंच पर हमारा के तू बेइज्जत करता रह कहता रह कि भाई सांवर बने लौकी है ना। अरे महाराज जब गर्दन में माला मिलेला नु है जनता जनार्दन है तना भीड़ लगा के हमारा के टुकु टुकु तकेले त अपने के ऋतिक रोशन से हम कम ना माने। ए तारे बुझा लो के फगुआ के जरल पुआ होल। अच्छा करिया रंग बाबू जी हमनिए के कोई सर रंग बा कि घामा में खड़ा कर दे तो और कलरफुल हो जाए। बुझाई की रोड के पीछे होलो का भाई हो जाए कि ना हां हो जाए जनु हाँ जी आ गोर आदमी ई के खड़ा करा देना 2 मिनट में ना झावर हो गले तो जौन कहे लाल हो जी है बुझाई के चौरक तू गोर बड़ा न हम करिया बन जहिया हमार तहरा में जाई का रंग रंग अच्छा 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 हमार रंग इनका में जाई कितना निमन लगी। लोग कहे कि परदुमन परदेसी जी के करिया केस कितना निमन लगता है करिया चाप दाढ़ी कितना निमन लगता है करिया है गोदना गोदवा जला उ कितना निमन लगता है। आ जहिया रंग तहार हमारा में आई लोग ये कहे कि देहतिया पहले ही ठीक रहल करिए रहल बाकी अब तो मारा हो दूरे रह छुअल पानी मत पे चरका हो गइल बा। सावरे रंग के राम रहले आहा लक्ष्मण जी तो गोरे रहले बाकी राम जी के पद ले हले ना ले हले। भारत देश कला प्रधान देश है। ए जब कोरिया गोर के पूजा ना होके ना ए जब गुण के पूजा होला आ न तो गणेश भगवान ऐसन कुरूप कोनो देवता नहीं जेकर आदमी के शरीर बा आ जानवर के मुड़ी लागल बा तो वो देवता लो में अग्र पूजा उनका के उनकरे के सबसे पहले पूजा कइल जाला त काहे रूप समर गोर गुण पर उनका में गुण रहे बुद्धि विवेक रहे तब उनकर प्रथम पूजा भइल। ऐसे न कहता नहीं कहां बड़ा कि करी सुमिरन हम गौरी गणेश के हरि लय बाबा कवि धन कलेश के रोज रोज देखतनी रहिया कहिया ओइ बए बाबा किलजिया बचै बए बाबा कहिया ओइ बए बाबा किलजिया बचै बए बाबा। संघत के असर पड़ेला भगत जी जैसन खैबयान ओसन के होई मन आ जैसन का के धर्म संग ओसन के चढ़ी रंग जैसे पिया पानी ओसने निकली बान नहीं बात आरो के हो हमरा गांव में 2 जना बालो उनको लोग के नाम हो हेवली केवली मर्द होलो बाकी हेवली केवली लोग के नाम हो आई कोनो चुटकीला ना साच हम घटना एगो बता देतन रे सब कितना सुंदर समाज जुटब आई इतना मनऊ अस्पतिया होलो न अरे महाराज अगर लोग के बदला में केहू खाना खाए वाला रहे तो वो अगला उठ के खाना ना खैतस मने इतना अस्पतिया आ हमारा गांव में हरिहरानंद बाबा के प्रवचन होत रहे हां जी अभी 15 दिन पहला हाँ जी अब दोनों भाई जाके कलश के बाबा मन करता के रउआ संग में रह जाती जा और रउआ संग में रह के रउआ कुटिया के झरती पोछती जा आ पेटे पर रहती जा हमने के खिया देती और कुछ ना चाहिए तब तो खाली खैला पर बाबा कहले कि चला तब निमन बड़ा लो चलो लो कुटिया पर लेके चल गए सुबेर के बेरा रहे गुरुजी कहले बड़का चेलवा से के चेला तने जा तुलसी के पत्ता ले ले आओ ठाकुर जी के भोग लगा दे जब भोग लगावे के बेरा भइल बा बड़का चेलवा सुतर रहे
कलश के गुरुजी तुलसी पत्ता कैसन होला जी? हम तो आज ले देखल ही नहीं। हाँ जी। बगले में छोटका चेलवा रहे कलश के आज दादा बड़का तो साफ बहाना कर दिलस। अब तो गुरुजी हमारे केनु कहे हैं कलश के रे इतना दिन से गुरुजी के संगे बड़े तो आज ले मालूम ना भाई कि तुलसी जी के पत्ता कैसन होला? केरा के पतई अते लामे लामे होला। जो लेके आओ। अब गुरुजी जान गए कि बड़का तो बड़का छोटको अपन दिमाग लगा दिल बा। कहले के छोटका चलबते ही आवे है ने बुला के आ कान्हवा पर चढ़ गइल आ कहले कि हमरा के ले चल के दिखाओ कि तुलसी जी के पतई कहां बावे केरा के पतई अते। चल। अब कान्हा पर ले का गुरुजी 80 किलो के रहले जान। अब लागत काखत है। अब काखत लेके अपन जाता आ तुलसी जी जहां रहली न उनके के गोल गोल लागल घूमे लागल घूर पेटा मारे हो जावे। उ कैसे कहो कि गुरुजी तुलसी जी है कैसे कि उ तो कहले रहे कि तुलसी जी के पत्ता केरा के पत्ता जैसन होला। गुरुजी कहले कहां बड़ी चला तुलसी जी? कहले के गुरुजी ए जबे तो रहली है बाकी बुझाता कि 2-4 दिन घामवा ना भइल है ओही में घामवा लागल ह तो उ कट गइल बा। कहले कि चल कुटिया पर साँझ के बेरा रहे आ बरखा बुनी के दिन बादल गरजत रहे आ बिजली चमकत रहे। गुरुजी बड़का चेलवा से पूछले कि ये चेला तने देखो ना बहरिया बरखा होता का? आ तले संजोग से गो बिलाई जान जाए कि कुटिया में ढुकल बहरिया से बड़का चेलवा कलस के गुरुजी अब बरखा देखे खातिर बहरी जाए के बा हौ बिलैया अभिनु बहरिया सैलसिया ओकरा पिठिया पर हाथवा फेरी अगर भीजल हो तो जान जब की बरखा होता अगर ना भीजल हो तो जान जब की बरखा नहीं हो। कहले कि समझा दिलस कहले के रे छोटका चलवा बड़का तो कुछ हो ना करे ते ही तने उठ के दियो तो बुता दे का गुरुजी अब दिया बुतावे खातिर उठे के बा आँखिए काहे न खिमुद ले तो बुझाई कि दिया बुता गुरुजी कहले के रे तने के पेटो पर पहाड़ बरस और ही कुछ ना करबस तो कम से कम उठ के केवड़ियो तो बंद कर दस दोनों एक के मुंह कलस की का गुरुजी एक भोरे से मोय काम हमनिए के करता नहीं जा अब रबा इतना बुढ़ा गइल बानी कि उठ के को केवाड़ियो बंद नहीं कर सको तो कबो कबो ऐसा नस्कतिया मिल जाले मंटू बाबा कि पान चढ़े फूल चढ़े औरी चढ़े मेवा लड्डूवन के भोग लागे संत कर सेवा सुननी है हमारा बुझाता कि गड़खा से ढूर दूर नहीं खींचा ना बड़ी दूर हम फेंकाइए 90 किलोमीटर ने चल गए रहनी है प्रदुमन भाई तनी विलम्ब सैला खाती तोहरों से जनता जनार्दन से हम क्षमा प्रार्थी बने हां जी देवरिया जी बाकी ओकर मेकअप हम कर दे ओकर चिंता नहीं कैला के काम ओने हुरका सुने त तनी ने पखाउज ले ली हां जी हुरके के भाई हन पखाउज आ हुरका बाज गल पखाउज ना बाजी तनी के ना लागे हम माई के दरबार में बनी जा त माई के गो तनी पचरा हो जाओ कैसा बबुआ हो एक कली तकनिया से आवे अरे मैया के लाल डोलिया कनिया से प्यारी डोलिया है ए माई मोरी के निया से आवे साजल राथवा हो की धाजा वाउरात आवे आज ले
हम सुन रहे हैं कि माता रानी के जयकारा प्रेम से बोलल जा, जोर से बोलल जा। प्रथम बार आज प्रदुमन परदेसी हम धन्य हो गए नहीं। अरे वह मुंह से ही सुन के कि भयंकर एगो जयकारी लगाई सब है। हम सही इस शब्द नया सुने हैं। हम आज ले सुन रहे हैं कि प्रेम से माता जी के जयकार बोली, थोड़ा जोर से बोली, हाथ उठा के बोली। बाकी आज प्रथम बार हम ही सुननी है कि एगो भयंकर जयकार लगाई सब है। कि मैं रोग कमलेश देहाती के गाँव में चल जाए, कोनो बात नहीं है भाई। हवा रोग हमारे के यहाँ रहे तो नेवता पैबा ना हमारे के यहाँ पैसा लेकर न तो लिखो मैं रोगवे तरह के खिया दे। फिर जहाँ बा वो जगह चलिए। माता रानी के भयंकर जयकारी मत लगवाओ, प्रेम से जयकारी लगाओ। काजी ककेनिया से आवे सुग्रीव भगत जी के प्रणाम करो। बाकी तनी मुनी हमारा दुख लगे लागल जी। पहले बार 100 टकिया देने हैं तो हम जने कब 200 टकिया दे तो देखो तनी कि 20 टकिया पा गए एकदम कम पा गए। हम जाने तनी रे जब देव 100 टकिया दे दूसर के देला भगत जी के नाम पर। अरे महाराज भगत मने का होला? अभी हमने के कुछ हो जेते इतना लोग के बीच में डॉक्टर है कि बनी वो परिवारों देखे नहीं। तने देख लेना हमार भाई के तने मुनि झवरा हो जेते न सावर तो हंसते ना आ तने मुनि हमरा के गोर कर दी हल्का से देख लियो हल्का सा उनका के दुगो टाइम देखता भगत जी हमार से टकिया मने इतना भारी दिया तो कहो हम आ जाएंगे जवा। अरे मेरे हमनी को वजह से लिया में भारी बुझाता है मर्द तो नहीं हद बड़ा तू जा जा मर्द आइलो जा तारा मेहरारू के 5 गो लड़का हो खस के हली में तारा पतो ना लगे बताई हई पता ना लगे ना भैया पता लागो तब न हमने कहे जा। देखी तो भगत जी के नाम पर तनी को जोरदार ताली भगत जी के नाम पर हो जाओ जन पैसन के मनोबल बढ़ाओ तनी। ई का हो रुपया पैसा हो बट ई पैसा रुपया ना हो जानी तो गर्मी के दिन खातिर कूलर हो एसी हो इहे मिलेला नो तो ब्यास लोग के देही में करंट बन रहेला। अरे भैया ई ना मिली जाड़ा के दिन कहे न होखे ब्यास लो ना ताही पसेना छोड़े लगे लगे अब मत कहीं आई तो लयदार के धरती है छपरा जिला लयदार के धरती है। एने ईटो पत्थर गिरी नु लड़ी तो फटाक देना करी टून लोई में बाजी। ई धरती पर भैया तू जन्म ले ले बड़ो का हम कहीं अगला जन्म में हम चाहते कि नहीं जन्म ले लेती। कितना शांति से यहाँ सब गीत संगीत सुने नहीं जी। तो पहले के गीत है कर सवालों होते रहे जवाबों होते रहे जवाब का रहे गुरु बसाया सुमिरन गौले है हमार भाई तो हम काहे के ढेर गए बहुत कम में गौला होतो तो हम ढेर ना गए बाकी तनी कजरी एगो चाहत रहल कि ना चाहते रह तब का महाराज ओई सी गई ते बाकी हई तासा बजावे लगल हन हां लगला ई त बुझाओ तब एही से का बड़ा गल
बाकी अनिल भाई तोहरे में दोष नहीं है ना आज गीत संगीत इतना बदल गए हाँ न ते भगत जी हमने के चिन्हवावत रहनी है जा हाँ कि अब सावन चढ़ गइल बा चैत चढ़ गइल बा फागुन के आगमन हो गइल बा काहे काहे? ओकर गीत रहली हो सब फागुन आई तो फगुआ गावे लगत जा हाँ। चैत आई तो चैता गावे लगत जा हाँ जी। सावन आई तो कजरी गावे लगत जा हाँ भादो आई त बेंग लेखा घरे पसर हाँ जाए खाली खाए जा पागल बड़ा मर्द तू नहीं अब तू बैठे लग बड़ा तार सजिंदा हमार सजिंदा बड़ जस भादो में तो गवला का धिरकार ना हमर दे हिकर मार्केट में तो सब 22 जिला में पहचान बा अगर 22 जिला में भादो में एक आदमी बूढ़ अगर मुई है तो 22 दिन चल जी कि ना प्रोग्राम आराम चल से जाए। हमने के अपन बाबूजी के मुंह कास कोइले बन जाए बूढ़े पुरानिया के कहतनी का जी गलती कहतनी बाकी ना अब तो ऐसा एगो गाना आ गइल बा राजा छोड़ा तनी पसे ना जाए ना ले ले आई कोको कोला कोला। आई चैती के धुन हां अब सालों भर देखतनी कि बाजते बाप बाप रे बाप कहां जाई गीत संगीत हाँ महाराज पहले ताशा बाजत ल चैत में देखतनी के घर सावनों में बाजत खबर हो मास ए घरी बैंड में खूब बजाता है आ हॉलू कलाकार बजाई तो हमरा दुख ना लागे हेतना पढ़ल लिखल माननीय जननीय जकर पूरा घर परिवारे लायदार बजनिहार गौनिहार आ ऊ लेके लकड़ी लागत सावन में बजा ए लोग इकर घर शराब पर लायक कुल से सही के काजी बाबा अरे तबरी से अरे सावन के हो बदरिया ऐसा हम अपन अनुभव बतौनिया भैया हां तू लाठी से बजाओ हमरा का संतर में पैसा खातिर कुछ कर ले लो की बरी से तोरा मीठ ना बोलावेला नहीं। साफ सारवा खत्म होते कठल अरे बरी से सावन के हो बदरिया आया है देवघर जाले कंवरिया आजा जोड़िए में आजा तार मन बात टकराना चाचा हम मना कर सकते तारा का कि बरी से सावन के हो बदरिया देवघर जाले कंवरिया ना बरी से सावन के हो बदरिया देवघर जाले कंवरिया बरी से सावन के हो बदरिया देवघर जाले कंवरिया बोलबम के नारा देला सहारा बोलबम के नारा देला सहारा चलत हरियाणा रे बाबा हो चलत हरियाणा ए बाबा छोला डगरिया घर जाले कंवरिया छोला डगरिया घर जाले कंवरिया बाबा धाम जाए के तीन गो रास्ता बा केहू बोल बम जाला पैदल जे जाला धीमे जाला ओकरा के बोल बम कह जाला जे दौड़ के जाला ओकरा के डाव के बम कह जाला आ एगो भूपरिया कहाला सूत के आदमी जाला अभी तक वो केरल से चलल बा जवान हां अजमेर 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 शरीफ देखी भगत कैसन कैसन बाने हमने के देश में पैदल जाता हैं 8,140 किलोमीटर और पैदल यात्रा करे खातिर ठान ले बड़े भैया गिलास देव का साल भर लगबो करी जाए में
कोको कोला भगत जी कहनी हां एकदम वही पर हम उड़ान बोल दे तन रुक जाए पंथे बनी जमने बबुआ तो दो नई में तनी आजा बबुआ हो कि केहू जाला धीरे केहू जाला धावा केहू जाला धीरे केहू जाला धावा गौरी दुलरिया ए बाबा अरे गौरी दुलरिया ए बाबा ए बाबा हो केहू जाला भुई परिया तो घर चले कवरिया बाबा हो केहू जाला भुई परिया तो घर चले कवरिया कहता गुलाब की भोला भजन में कहता गुलाब की भोला भजन में तब मरियाना ए बाबा बीते उमरियाना ए बाबा हो ए बाबा हो बाबा हो ए बाबा हो ए बाबा हो बाबा घर बना जरिया आ देव घर चल कवरिया एक बार सब लोग दोनों हाथ उठा लो तने सब लोग दोनों हाथ उठा के अपना जीवा के पवित्र हमन के कलिजा खाली सब माता बहन लोग के नाम माता बहन लोग के नहीं कहत पुरुष समाज बोली बोली शंकर भगवान की बोली बोली काली मैया की आज कर कैमरा के मुंह घूमत होके तने घुमा लेबे बा जनता तौर दोनों हाथ ऊपर रही दोनों हाथ ऊपर है आ सब लोग तनी लयदार है धरती हम जानत नहीं सब लोग ताल में तनी ताली बजावे कि बारिश से सावन के हो बदरिया देव घर जाले कवरिया ना